आपके सामने राजा भरतरी की प्राचीन कथा जो 80 के दशक में स्वर्गीय रामनिवास जी राव साहब ने गाई थी, उन्हीं के पदचिन्हों पर चलते हुए मैं राघवनाथ लवेरा खुर्द से, जैसे रामनिवास जी राव साहब ने छंद लिखा था, खेतेश्वर को धावसी जो करसी आनंद अपार, मैं बालक अज्ञान हूँ तो नहीं ज्ञान को सार, नहीं ज्ञान को सार जात म्हारी राव बखाणूं, रामनिवास कहूँ जोड़ लवेरो गाँव रेवाणो। लवेरा का हा रामनिवास जी। बजाओ एक बार रामनिवास जी के लिए ताली। इंद्र के न्याती भये तो पिता जगन रविसेन, भाई विक्रमादित है, ज्यारे घर ही मैनावती बैन। ज्यां दिने जन्म्यो राजा भरतरी रे, राजा भरतरी जी। बाजा रे बाजे सूरि राय। हरी हरी गोबरी मंगाई के जी, आंगण दियो रे निपाय। सुगड़े सहेलियां बुलाई के जी, कंचन कलसी भराय। कुमती कमाई रे राजा भरतरी रे। ज्यां दिने जन्म्यो राजा भरतरी रे। भगत और भगवान की। इंद्र के न्याती भये पिता गंधर्व सेन, अरे भाई विक्रमादित है ज्यारे घर मैनावती बैन। ज्यां दिन जन्म्यो राजा भरतरी, बाजा बाजे सुर राय, अरे हरी हरी गोबर मंगाई के आंगण दियो निपाय। तो जिण टेम में राजा भरतरी रो जन्म हुए, तो ए सहेलियां ने बुला और चौको होको लगा और कंप्लीट करवायो है। जब भरतरी जी री माता पंडित जी महाराज यानी के जोशी जी महाराज ने याद करे, कांई यो? आवाज नहीं आया। भरतरी जी री माता जोशी जी महाराज ने याद करे। जब जोशी जी महाराज आ और हाजिर हुए, बोलो माता जी, कांई हुक्म है? कयो रे महाराज, आप म्हारे ई लड़के री जन्म नखतरी देखो, जन्म कुंडली देखो, कैसी कांई है। जब जोशी जी महाराज केवण ने लागा, ब्राह्मण बाचे वेद कूं तो मुनि जन देख संजोगी, नाम निकलियो राजा भरतरी, ज्यारे कर्मा में लिखियो जोग। कयो ए माता, यांरो नाम तो राजा भरतरी है, मगर विधाता यांरे कर्मा रे मांई जोग लिखियो है। जब ए जोशी जी महाराज ने माता जी केवण ने लागी। हाँ, बालूं जोशी जी थारा वेद ने रे, थारा वेद ने जी। बालकी दोषी लगाय। वचन देऊं थाने दिकसणा रे, थाने दिकसणा जी। नाव पाछो उलेटो दिराय। आ कुमती कमाई रे राजा भरतरी रे। भगत और भगवान की। अरे बाळू जोशी जी, थारा भेद ने मारे बाळक दोष लगाई। आछो दोष लगायो। अरे कंचन देऊं थाने दिक्षणा, ओ नाव पाछो दूजो दिराय। हे जोशी जी महाराज, कीकर ई करिया आप ओ नाव चेंज कर दो ताकि राजा भरतरी जोगी क्यों वेला। जब जोशी जी महाराज कहने लागा, कागदी वे तो माता बाच लूं, ए माता बाच लूं जी। करम बाच्यो नहीं जाय। बे माता ने लिख दिया, ए माता लिख दिया जी। ओछी उमरड़ी रे माय। कुमती कमाई रे राजा भरतरी रे। भगत और भगवान की। अरे कागद वे तो माता बाच लूं, करम बाच्यो नी जाए। ए माताजी, अगर कोई कागद रे माथे लिखियोड़ो वे तो मैं थने बाचन सुणाई दूं, मगर विधाता करमां रे माई जोग लिखियो, ने कोई थारे हूं टले और ने कोई मारे हूं टले। अब जिण टेम में कांई तो भरतरी धीरे धीरे करतो बड़ो वे और कांई बात बणे। अरे भरतरी 1 बरस रा होवे जी, ज्यांरी माता लाडी लडा। अरे भरतरी 5 बरस रा होवे जी, ज्यांरी तो गुरु कने पढ़िवा जावे। भरतरी 5 बरस रा होवे जी, वे तो गुरु कने पढ़िवा जावे। अरे भरतरी 5 बरस रा होवे जी, वे तो गुरु कने पढ़िवा जावे। अरे भरतरी 17 बरस रा होवे जी, घरे नारी पिंगला लावे। भगत और भगवान की। अरे भरतरी 1 बरस रा होवे जद माता लाड लडावे, भरतरी 5 बरस रा होवे जद गुरु कने पढ़वा जावे। भरतरी 17 बरस का होवे जब नार पिंगला लावे। 17वीं साल में राजा भरतरी रो विवाह हुयो है, तो विवाह कर और अपनी रानी पिंगला ने घर में लावे तो कांई बात बणे। ब्याव कियो रे राजा भरतरी रे, राजा भरतरी जी। लायो चूतर पिंगला रे नार। जुगड़ा मायने जी। कोई नहीं पायो थारो पार। आ कुमती कमाई रे राजा भरतरी रे। अरे जी। भगत और भगवान की। हाँ, ब्याव कियो राजा भरतरी, लायो चुतर पिंगला नार। जोड़ी जियो जुगड़ा मायने, कोई न पायो थारो पार। जब ए दीवान जी जा और राणी पिंगला ने कह रे, राणी साहब ने प्रणाम है। के बोलो दीवान जी, आपरो आणो कियां हुयो? के राणी साहब, आपने बहुत जरूरी सूचना देवण वास्ते आयो हूँ। कह री के 17वीं साल में आपरो विवाह हुयो है और 18वीं साल में ओ राजा भरतरी जोगी हो जावेला। अगर वो राजा भरतरी तीन काम नहीं करेला, तो राजा भरतरी जोगी नहीं वेला। तीन बात कुण सी? के एक तो उत्तर दिशा ने शिकार नहीं जाणो, अरे। और एक काले मिर्गे ने नहीं गावणो, हाँ। और एक सुबर घोड़ी माथे नहीं चढ़णो। हेलो। ब्याव कियो राजा भरतरी, लायो चुतर पिंगला नार, जोड़ी जियो जुगड़ा मायने, कोई न पायो थारो पार। जब दीवान जी आन कह्यो, ए राणी साहब, 17वीं साल में आपरो विवाह हुयो है और 18वीं साल में ओ राजा भरतरी जोगी हो जावेला। तिल बढ़ंतो जव बध्यो तो बधत बधत बध जाए। आपो समायो राजा भरतरी, तो भरी जोवनी रे माय। अब जिण टेम में भरतरी बड़ो हुयो है, तो कांई बात बणे। आ घुरियो नगारो राजा इंदरी रो रे, राजा इंदरी रो जी। चढ़िया है भरत पवार। आ नव गज धरती राजा दले चढ़ियो रे, राजा दले चढ़ियो जी। लीवी है खड़ग कबाण। आ कुमती कमाई रे राजा भरतरी रे। भगत और भगवान की। घुरियो नगारो राजा इंद्र रो, चढ़िया है भरत पंवार। अरे नव गज धरती राजा दल चढ़ियो तो लीवी है खड़ग कबाण। अब खड़ग कबाण ले और राजा भरतरी कांई तो रवाने हुवे शिकार ने और कांई बात बणे। जब आ राणी चंपा दासी ने पूछे, दासी, आज ओ नगारो केरो बाजे? दीवान जी आन के, राणी साहब, आपने मालूम नहीं, राजा भरतरी शिकार ने जा रिया है। जब आ राणी जा और कांई केवे राजा भरतरी ने, सुबर घोड़ी पर पिया मती चढ़ो। सुनो रे हमारी बात, अर्ज करे है राणी पिंगला। सुनो रे हमारी बात, अर्ज करे है राणी पिंगला। पिया मत घाली मिर्ग्या ने गाव, कहणो मानो नी राजा भरतरी। भगत और भगवान की। जिण टेम में आ राणी पिंगला राजा भरतरी ने समझावे, तो राजा भरतरी कहे, राणी, आज मारे उत्तर दिशा री जची है तो उत्तर दिशा ने ही जाऊंला। तो राजा भरतरी कांई तो राणी पिंगला रो कहणो नहीं मान और उठे रवाने हुए और कांई बात बणे। जाई मिरग्या रे घेरो घालियो रे, घेरो घालियो जी। राजा झट करी बाणी संभाल। थर थरी कांपे प्यारो मिरगीलो रे, प्यारो मिरगीलो जी। कीकर बचसी रे प्राण। घेरो लगायो राजा भरतरी रे। भगत और भगवान की। जब राजा भरतरी राणी पिंगला रो कहणो नहीं मान और शिकार ने रवाने हुए। देखो सजनो, पिंगला एक सती थी। आज भी कह्या करें नी के हर कार्य के पीछे एक औरत का हाथ होता है। कदे कदे हाथ रे हाथे लात न मुक्का ही वे, पण बे हूणण आळा रे वे। जाई मिरग्या रे घेरो घालियो, झट कर बाण संभाल। अरे थरहर कांपे मिरगलो और कीकर बचसी प्राण। जब ए मिरग्या देखियो रे आज भाई प्राण बचाणे रो कोई मगर उपाय नहीं है, फिर भी भगवान बेली है। तो मिरग्या और राजा भरतरी ने कांई कहवे और कांई बात बणे। सहस मिरग्या में मिरग्यो एकलो, राजा हिरणा मारो दोई चार। सहस मिरग्या में मिरग्यो एकलो। बावरिया ने बावर मांडी चौसर बंद लगाय। बावरिया ने बावर मांडी चौसर बंद लगाय। हिरण्या कूद वनी में रलगी, ओरी मिरगा रो फस गयो पाम। सांवरिया म्हारे पियाजी रो प्राणी बचाए, हिरणी अरज करे। केवे मिरगो सुण ले मिरग्या, थे गाफल मत होवो रे, थे गाफल मत हो। थे तो कूद वनी में जावो, ओरी हरी रे करे सोई होए। सांवरिया म्हारे पियाजी रो प्राणी बचाए। भगत और भगवान की। अरे कोई म्हारे पियाजी रो प्राण बचाए, हिरणी ऊभी अर्ज करे। तो जिण टेम में बावरिया ने बावर गूंथी चौसर बंद लगाए, हिरणिया कूद वनी में रलगी और मिरगा रो फस गयो पाव। मिरगा रो उण बंदी रे मांई जिण टेम पाव आयो है। जब ए मिरग्या जावर कह रे पारती, मने पकड़ ले लेकिन म्हारे पति ने छोड़ दे। ओ बावरी कहे थोड़ी ठहरो कोनी, थारा ही पैकड़ बोलाई देऊं। तो मिरग्या देखियो रे भाई, अबे तो भगवान ही बचा सके। तीन पांव से खड़ी मिरगली हरि सूं हेत लगाए, हमको पकड़ पिया ने छोड़ो, हरि बचावे प्राण। तो वो मिरगो बैठो, बावरी बैठो मिरगे ने पकड़िया, उणी जगह एक बंबी मूं सर्प निकलियो और उण पारती ने खायो, उनके रापा गुदी हूं दो दो आंगळ लार गी, जण घी पीन हूता है। ओ बावरी मरतो कह रे राजा, मने भी मरा दियो बेटा बाप, और मिरगो जिंदो जा रियो है। जब राजा भरतरी कहे, तू चिंता मत कर, अभी बाण है मेरे पास। पहलो बाण अन राजा बावियो मिरग लियो सिंगां सूं टाळ। दूजो बाण राजा बावियो रे, मिरग लीनो मारा सूं टाळ। तीजो बाण राजा बावियो, मिरगो गयो रे फदार। चौथो बाण राजा बावियो रे, मिरगे ने लीनो मार। तो जिण टेम में बतावे, पहलो बाण राजा भरतरी बायो जिण टेम में 500 मिरग्यां खत्म हुई। ए आधी मिरग्यां बोले, बैनां, आपां री आधी बैनां तो खत्म होगी। अब चालो नी, पति रे मां प्राण है थोड़ो बहुत, बिंगे सींगड़ी रे माथे पोईजो और प्राण त्यागणी शुरू कर दो। जब ए मिरग्यां दूर हूं दौड़न आवे और जठे बो मिरगो सूतो बिंगे हींगड़ी माथे पड़ और प्राण त्यागणी शुरू कर दी। राजा भरतरी देख्यो रे जुल्म हो रियो बहुत ज्यादा। जब राजा भरतरी हाथ जोड़न कहे, मिरग्यां, मने जो कुछ कहणो वो कह दो, मगर आ बात मत करो। तो ओ मिरगो मरतो मरतो राजा भरतरी ने कहवणे लागो। मरतो रे मिरग्यो मुख से बोलियो रे, मुख से बोलियो जी। राजा सुण ले तू मारी रे बात। मारी खाल दीजे रे जूना जोगिया रे, जूना जोगिया रे। आधी तू ओढ़े तो बिछाय, आ पावे दीजे रे कायर जीव ने रे, कायर जीव ने जी। नित उठे दौड़ियो ही जाय। हाँ, नैणे दीजे रे चंचल नार ने रे, चंचली नार ने जी। नित बटे सुरमाई सार। आ मीठी रो भक्षण राजा तू करी रे। भगत और भगवान की। अब जिण टेम में मरतो मिरग्यो मुख से बोलियो, सुण राजा मारी बात, खाल दीजे जूना जोगिया, आधी ओढ़े तो बिछाय। जोगिया याद आयो सजनों, एक कोई महाराज हा, एक आदमी रे घरे भिक्षा मांगण गया तो घरे कुण ही नी, और बेटा री बींदणी हुती घरे। महाराज जान आडो बजायो तो बींदणी में मुंडो ही नी काढ़ियो बारे और महाराज तो रवाना होगा बेचारा। आटे री ना दे दी महाराज ने। महाराज गया 6 किलोमीटर आगे, बी बींदणी री हऊ आवे, एक मोटो घारो भारियो ऊंचियो माथा रे मांई। घास रो भारियो ऊंचियोड़ी आवे, जेठ अषाढ़ रो महीनो। महाराज ने जावता देख्या न पूछ्यो, कह्यो रे महाराज, किद गया? के सा गियो तो थारे घरे हो, लेकिन थारे बींदणी ना दे दी, आटो नी घालियो। हऊ कह्यो रे, मैं बैठो हूँ, बींदणी ना देवण वाली कुण है? ना तो मैं देऊं जणा होई। महाराज ने कहे, महाराज, आ ऊंचो पोटली, आ पड़ी पोटली महाराज ने, आ ऊंचो पोटली न हालो महाराज पाछा। बींदणी ना दे क्यों पोल पड़ी है। महाराज ने ऊंचाई पोटली और 6 किलोमीटर गियोड़ा 6 लेगी पाछा, 12 किलोमीटर। घर आयो अन के महाराज, आ नोको पोटली नीची। महाराज नोकी पोटली। हमें मैं दूं ना को घालूं नी आटो, जा कर ले वे ज्यूं। अरे बेटी बाप, के ना तो मैं देऊं जणा होई, बींदणी ना देवड़ी किती टाकी। जब ओ राजा भरतरी कांई तो बी मिरगे ने चार पगां ऊं बांध और उठे रवाने हुए और कांई बात बणे। राजा बांधियो जी। दीनो घोड़ी परिधार। आ स्वामी रे मिलिया गोरखनाथ जी रे, गोरखनाथ जी जी। मिर्गा ने किते लिया जाय। आ कुमती कमाई रे राजा भरतरी रे। भगत और भगवान की। चार पगां सूं मिर्गो बांधियो, लियो राजा आप उठाए। अरे स्वामी मिलिया गुरु गोरखनाथ जी, भाई मिर्गा ने कित लिया जाए? कह्यो रे भाई, इतो मोटो मिर्ग क्यों मारियो थूं? कहे क्यों, आप कहने वाले कौन हो? मैं राजा भरतरी हूँ। कह्यो रे इतो अभिमान मत कर, जो मैं में आ गया समझो वो गया। अनीति से जात है राज तेज और वंश, तीनूं ताला दे गया रावण कैरू कंस। राजा, कांई ओ मिर्गो थारी बाग बाड़ियां उजाड़ी। जब गुरु गोरखनाथ जी महाराज कहने लागा, कांई उजाड़ी थारी बाड़ियां, कांई उजाड़ियो बाग, अरे किण कारण थूं मिर्गो मारियो और आगे कठीन लिया जा रहे हत्यारा? जब ए राजा भरतरी, अगर मैं ई मिर्गे ने जिंदो कर दूं तो? तो जिण टेम में राजा भरतरी कांई तो बी मिर्गे ने चार पगां ऊं खोले और कांई बात बणे। हाँ, चारी पगां सूं मिर्गो खोलियो रे राजा खोलियो जी। दीनो धूणी परिधार। आ चिमटी रलकाई रे बाबो राकेरी रे बाबो राकेरी जी। मिर्ग्यो तो दौड़्यो वनी जाय। आ कुमती कमाई रे राजा भरतरी रे। भगत और भगवान की। चार पगां सूं मिर्गो खोलियो, दियो धूणी पर डार। चिमटी रलकाई बाबो राखरी, मिर्गो तो दौड़ियो वनी जाय। और मिर्गो तो सरजीत हो और वनी रे मांई रलगो है। जिण टेम में राजा भरतरी रे दिल में ज्ञान प्रकाश हुयो, हृदय जागृत हुयो। देख कह्यो रे, ये बाबा बहुत ही चमत्कारी है। आपां तो यूं ही हां, आ संसारिक माया कोई काम री नहीं है। जब राजा भरतरी कहे, महाराज, मने आपरो शिष्य बणा लो, मैं आपरी आज्ञा रो पालन करूंला, चरणां री सेवा करूंला। जब गुरु गोरखनाथ जी महाराज कांई केवे, आ दोरो धूणी रो राजा तापेणो रे राजा तापेणो जी। दोरा छुरिया रा रे घाव। आ दोरी घर घर री भिक्षा मांगणी रे राजा मांगणी जी। दोरो परणी ने केणो माय। आ जां दिन जन्म्यो राजा भरतरी रे। अरे जी। भगत और भगवान की। अरे दोरो धूणी रो राजा तापणो, दोरा छुरियां रा घाव। अरे दोरी घर घर री भिक्षा मांगणी और दोरो केणो परणी ने माँ। राजा भरतरी के महाराज, मैं आपरी हर एक आज्ञा रो पालन करूंला, चरणां री सेवा करूंला। जब राजा भरतरी कांई तो बे केसरिया कपड़ा पहरण वास्ते वे, बे उतारे और कांई भगवा वस्त्र धारण करो और महलां में जाओ और आवाज लगावे। राजा गयो रे मेल रे माय, देवे नित हेला। रे देवे नित हेला। स्वामी मिलीगा रे गोरखनाथ मूंड दिया चेला। स्वामी मिलीगा रे गोरखनाथ मूंड दिया चेला। राजा गयो रे मेल रे माय देवे नित हेला, रे देवे नित हेला। स्वामी मिलगा रे गोरखनाथ मूंड दिया चेला। भगत और भगवान की। तो जिण टेम में राजा भरतरी महलां में जा और आवाज लगाई है, तो जिण टेम में चंपा दासी आई, दासी आन के लो महाराज आपरी भिक्षा। तो के नहीं भाई, मने दासी रे हाथ री भिक्षा नहीं जोईजे, मने माता पिंगला रे हाथ री भिक्षा जोईजे। तो जिण टेम में आ दासी जा और के राणी, एड़ो एक साधु आयो है, बो के मने तो माता पिंगला रे हाथ री भिक्षा जोईजे। राणी पिंगला देख्यो रे म्हारा पतिदेव तो नी आयगा कठई। तो राणी पिंगला जा और देखे तो कांई बात बणे। देखो सज्जनों, एक कोई भाई राम हो, हेर रे मांई नयो नयो रेवणो चालू हुयो। और पहलो तिवार आयो दीपावली रो। एक दिन विचार करियो के भाई पहलो तिवार दीपावली रो है, जब अपर महाराज ने रसोई कराओ और बाद में भोजन प्रसाद करणो है। तो बो आपरे घराळी ने कहन गयो के मैं आऊं जड़े मैं महाराज ने मेलूं, महाराज ने बढ़िया दान दक्षिणा देन भोजन प्रसाद करन रवाने कर दीजे। के ठीक है सा। बो बे तो कह दियो के महाराज फलाणी गळी में म्हारो घर है और आप ऐसो भोजन प्रसाद कर और बाद रे मांई दक्षिणा लेन वापस पधार जायो। बो भाईराम आगे गयो आपरो कोई काम और दीपावली रा जकी लक्ष्मी पूजा करिया करे ना, बींग मांई कई बे धोळा धोळा वे नी मंदिर न कई हाथी बण्योड़ा वे न। बी भाई रे हा नैना नैना टाबर, बे बियान केवे महाराज। महाराज बारले कमरे में बैठा न के हेंगा ऊं नैनक्यो छोरो बोलियो, ए माँ, महाराज ने खेऊं ए। बींगी माँ बोल्या, ढब जा, थारे पापा आई, पछे हावळ आरती पूजा कर, पछे खावां महाराज ने बेटा, यूं थोड़ी खावां। महाराज विचार करे रे, है कांई लफड़ो, रसोई कराई के करी खुद। जेड़े दूजोड़ो छोरो आधे घंटे में बळ बोलियो, ए माँ, पापा तो हाली को आया नी, महाराज रो टोंगड़ो भोंग नी झेलावे कनाटी। भळे थोड़ी देर हूँ बींगा पापा नी आया, नानक्यो छोरो भळे बोलियो, ए माँ, महाराज री गोरड़ी मुलडे कनी हड़के है के भूख घणी लागी। ज्यूं किता आदमी खराब हुए, केवे लो पर भलो न मित्र, लो पर मित्र कांई काम रो, अठीने पंखो हावळ करे लारूं तार घाल दे। लो पर भलो न मित्र भलो नी निर्धन साळो, भूखियो हाळो होवे जणा दिन उगे ई कोनी, बैना जी राम राम, निवण करूं, जणा बो कायो उड़ो कांई कही के थारा राम राम ने बाड़ माथे मेल दे। लो पर भलो न मित्र भलो नी निर्धन साळो, ठाकर भलो न जार भलो नी चोर रुखाळो। चोर ने कहे थोड़ी कैमरा रो ध्यान राखजे तो पैंकड़ बोला दे बो तो। पुत्र भलो ना होय सीख ले चोरी जारी। बेटो एक ही वे न एक ही ऊंधा जींजा बजावे न कार कांई करे। पुत्र भलो ना होय सीख ले चोरी जारी, पिता भलो ना होय राख दे कन्या कुमारी। बोरो भलो न होय काळ में पाळ न संदे। जमानो होवे जणा झालों भराई दे, काळ पड़े न के म्हारे भैयां भूखा मरे। कार कांई करे। बोरो भलो न होय काळ में पाळ न संदे, हगो भलो न होय रात दिन छाती रांदे। एड़ो हगो ही नी करणो के रात दिन छाती रांदे। बेटी भली ना होय पीर में सिणगार सजावे, बहू भली ना होय पति सूं पहली भोजन पावे। बेटी पीर में सिणगार करे जणा देख लेणो आ ताऊसर आळी रोड पकड़ी दी। ताऊसर आळी। ए तो खुद धापूड़ा है। तो जंवाई भलो न सासरे, घटे ज उणरो कायदो। बेताल कहे विक्रम सुणो, इतरे में नी फायदो। आं चीजां रे मांई फायदो नी है। ज्यूं एक जंवाई हो, सासरा रे मांई पहली कांई रेवण में ज्यादा व्यवस्था नी होती। 4 महीना हारे रे मांई काढ़िया। हऊ जी काठा काया होगा, देखियो रे, पावणियो कदी बळियो, हमें तो घर मर जा तो सही रे, लेकिन पावणो जावण रो नाम ही नी ले। एक दिन हऊ जी बोलणा चालू होगा, पछे काया उड़ा कांई करे, लाज तो कित्ती राखे पछे। एक दिन पावणा थोड़ो कम दीखतो, एक दिन पावणा सुबह सुबह एकदम हिनान दूजा करन रेडी हुया। हऊ जी देखियो आज यों रो हम पापो कटी। जिणा हऊ जी कह्यो, इता में इसके होरा जाई, के पावणो तिलक करूं? पावणा कहे जणा मुंडो कठीने करूं? के हम थारे घर दकी नहीं। थारा गांव। तो आ राणी पींगला राजा भरतरी ने कांई केवे? अरे परण्या साहिबा रे, परिणा भंगवा वस्त्र उतार। अरे सेर सेर सोनो पेरती रे, परिण्या मोतीड़ा मरती बार। आज रो सूरज खोटो उगियो रे, परिण्या घर घर री पणियार। ओ राजा भरतरी रे, परिण्या भंगवा वस्त्र उतार। अरे धूणी धुका दूं बादल महल में रे, परिण्या आसण डोढिया रे माय। धूणा री करसूं वंदगी रे, परिण्या लेऊं मैं राम जी रो नाम। ओ राजा भरतरी रे, परिण्या भंगवा वस्त्र उतार। जिण टेम में राजा भरतरी के, नहीं हूँ थारो राजा राणी, जोगी आया कोई भिक्षा ने, गुरां रे लियोड़ा माथ, भिक्षा घाल दे नी पींगला माँ। कह्यो मैं थारो राजा नहीं हूँ। जब आ राणी पींगला राजा भरतरी ने और कांई केवे, अरे कंवारी कन्या ने भरी मोकला रे राजा। अरे फेरा फिरती दोई चार भरतरी, कुण रे कारणी भंगवा लीना। अरे माता छोड़ी झुर झुर रोवेती रे राजा, छोड़ी थे पींगला रे नार भरतरी, कुण रे कारणी साधु बण्या। अरे राज उजीणी रो छोड़ियो रे राजा, छोड़ी घुड़ला री रे बाल भरतरी, कुण रे कारणी भंगवा लीना। तो जिण टेम में राजा भरतरी राणी पिंगला रो कहणो नहीं मान और वापस आवे चंपा पेड़ के नीचे, जठे राजा और राणी चौपड़ पासा खेलिया करता। तो चंपे पेड़ ने देख और राजा रे आंख में थोड़ो सो यूं रंग आवे। जब राजा भरतरी कांई केवे, चंपा थारी छाय राजा राणी चौपड़ खेलता, करता मन री बात। जोगी हो गयो राजा भरतरी रे, छोड़िया राज और पाट। चंपा थारी छाय राजा राणी चौपड़ खेलता, करता मन री बात। अरे जोगी हो गयो राजा भरतरी, अब छोड़िया राज और पाट। तो जिण टेम में राजा भरतरी आपरी बहन कन जावे भिक्षा लावण वास्ते, जब बहन भाई ने देख और कांई कह रे बीरा। हाँ, आयो तो आयो रे भरतरी बीरा रे। मैं तो करिया कोई करिया रे भंगी वाई बेस, कलप रही काया जी। हाँ, माता छोड़ी रे बीरा मारा रोवेती। थे तो छोड़ी रे कोई, छोड़ी रे पिंगला रे नार रे भरतरी बीरा रे। भगत और भगवान की। जब राजा भरतरी आपरी बहन कने भिक्षा ले और वापस आपरी माँ कने जावे, तो माँ ने बा बात याद आवे जोशी जी महाराज आली, जकी कह्यो के 17वीं साल में ब्याह वेला और 18वीं साल में ओ राजा भरतरी जोगी हो जावेला। तो माँ केवे रे बेटा, अरे मने बाल जाल ने जावो मारा लाल, मान ले मारो कहणो। हाँ, केवे भरतरी सुण मारी माता ओ, मने गुरु वचना में रहणो मारी माँ, मान ले मारो कहणो। केवे माता सुण मेरा लाला ओ, मैं तो झुर झुर ने मर जाऊं मारा लाल, मान ले मारो कहणो। भगत और भगवान की। तो जिण टेम रे माई राजा भरतरी आपरी माँ करो इतो के और हंसलो अमरापुर में जावे, तो माँ जिण टेम में खत्म हो, तो यांरो दाग संस्कार कर और वापस डोडिया में जा और के अलख निरंजन माता पिंगला भिक्षा दे। जब राणी पिंगला देख्यो रे हमो रुकतो तो रुक जावतो, अब वो रुकणे रो तो है नहीं। तो राणी पिंगला के लो महाराज आपरी भिक्षा, तो के भंडार भरिया रे। यूं कर और उठे रवाने हुए। तो आ राणी पिंगला राजा भरतरी रे बारे में ओळूं करे और कांई केवे। पांव पड़ूं तेरे जोगी, जोगी मत जा। पांव पड़ूं तेरे, पैया पड़ूं तेरे जोगी। प्रेम भाव का फंद निराला। देखो सज्जनों, हमेशा कोई आदमी कोई हूँ प्रेम करे और बाद में प्रेम टूटे जणा दर्द तो वही है। प्रेम भाव का फंद निराला। अपने रा तू बता जा, जोगी मत जा। पैयां पड़ूं तेरे, पांव पड़ूं तेरे जोगी। अगरे चनण री चिता बणाई। अगरे चनण री चिता बणाई, अपने हाथ जला जा, जोगी मत जा। पांव पड़ूं तेरे, पैयां पड़ूं तेरे जोगी। देखो सज्जनों, यही एक यादगिरी है। अगर ये दुनिया में आया हो तो कीं तो बढ़िया ही काम करणा चाहिए। खाली आडी टांग अड़ावणो कीं वे कोनी, क्योंकि हर कोई आदमी लास्ट में, जैसे रामनिवास जी ने ये कथा गाई थी और लास्ट में क्या हुआ था, बळ झळे होई रे भस्म री ढेरी। बळ झळे होई रे भस्म री ढेरी। अपने अंग लिपटा जा, जोगी मत जा। पांव पड़ूं तेरे, पैयां पड़ूं तेरे जोगी। देखो सज्जनों, एक बार दोनों हाथ उठान बोलो, बोलो विश्वकर्मा भगवान की, आज के आनंद की। देखो सज्जनों, हमारे राजस्थान में दो महान कलाकार हुए, रामनिवास जी और मोहन जी झाला साहब, जिन्होंने ऐसा भजन लिखा है जो लोगों की आंखों से आंसू निकाल देता है। जैसे आई माता री कथा रे मांई एक दो पंक्ति सुना देता हूं मैं आपको। जब माजी जीवण हीरवी रे घरे जावे, तो बियां रो वो लड़को गमियोड़ो हो 9 साल हूं माधु, बियां ने लावण वास्ते कोई स्कीम करे तो माजी कांई केवे, तो ए सारा भी वीर हा, बे आन के, हां माजी, म्हाने कीकर याद करिया, बोलो। जद माजी कह रे, भाई, म्हारे एक वो लड़को गमियोड़ो है माधु नांव करन। देखो सज्जनों, आ कथा झाला साहब लगभग आज हूं 45 वर्ष पहली गाई, आई माता जी री कथा। तो देखो सज्जनों, इसमें ऐसे बोल है जो लोगों की आंखों से आंसू निकाल देता है। एक दो पंक्ति सुना देता हूं मैं आपको। कहूं थाने मनड़े री बात, कहूं रे मनड़े री बात, माधु गमियो रे बेती बालदां। कहूं थाने मनड़े री बात, अरे माधु गमियो रे बेती बालदां। अरे लाईजो बीरां माधु ने जाए, माधु ने हेरण बीरां जावजो। कर लो माताजी ने याद, धूप खेवा रे सेवा म्हे करां। देखो सज्जनों, झाला साहब और रामनिवास जी हमारे आदरणीय रहे हैं और मैं लगभग इन्हीं को मानता हूँ।